सो हे फ्रेंड्स वेलकम टू आवर नेक्स्ट वीडियो। तो आपण मैंने जदि आम ओडिशा गवर्नमेंट कौन भी एग्जाम जदि प्रिपेरेसन करुँच आमर ओडिशा डिस्ट्रिक्ट कांस्टेबल एग्जाम होगा कि आहरी भी एग्जाम होगा तेज आज वीडियो तुम मोस्ट इंपोर्टेंट रही आज वीडियो आम 30टी जीके क्वेश्चन डिस्कसन करवा जोटा कि तुम एग्जाम पॉइंट ऑफ व्यू रु मोस्ट इंपोर्टेंट तेज चलतु भाई डेरी नक स्टार्ट करवा। आज वीडियो तुम प्रथम क्वेश्चन कौन कहूँ देख कि फर्स्ट क्वेश्चन कही Which article of the Indian Constitution deals with the abolition of untouchability? क्वेश्चन बुझिल कि हमरो एबोल्यूशन ऑफ अनटचेबिलिटी विषय रे हम भारतीय कॉन्स्टिट्यूशन रो केते नंबर आर्टिकल रे हमरो ताको उल्लेख करा होईची। सो फ्रेंड्स यार राइट आंसर कोन हो जिवो? यार करेक्ट आंसर हो जिवो ऑप्शन बी आर्टिकल 17 रे। बुझिला आर्टिकल 17 रे हमरो इंडियन कॉन्स्टिट्यूशन विषय हम इंडियन कॉन्स्टिट्यूशन आर्टिकल 17 रे एबोल्यूशन ऑफ अनटचेबिलिटी विषय रे हमरो उल्लेख करा होईची। बुझि पारिलो? सेकंड क्वेश्चन को देखो द ट्रॉपिक ऑफ कैंसर डज नॉट पास थ्रू व्हिच ऑफ दिस इंडियन स्टेट? तुम क्वेश्चन कहूँ कि जो कर्कट क्रांति रेखा रही आमर से ट्रॉपिक कैंसर कहवा सेटा आम भारतीय क्यों राज्य देकी सेटा जाई नाही ता अर्थ क्रॉस करी नाही एमिति जो कर्कट क्रांति जाई अछि भारतर क्यों राज्य देकी ऑप्शन मध्यरु तो सेटा हमरो भाई करेक्ट आंसर हिजबो पंजाब हैला। तो पंजाब राज्य देकी हमरो ट्रॉपिक ऑफ कैंसर पास करी नाही आ जेते देखुच गुजरात हे गला झारखंड हे गला आ त्रिपुरा हे गला ए माननकु देकी से ट्रॉपिक ऑफ कैंसर पास करी अछि। ओके फ्रेंड्स बुझी पारिलो। चलो सेकंड क्वेश्चन को जिबा हु अमंग द फॉलोइंग वाज द फर्स्ट इंडियन टू रिसीव द नोबेल प्राइज इन फिजिक्स? तो फिजिक्स रे हमर हला नोबेल प्राइज पाइथिबा प्रथम भारतीय किए अटंती फिजिक्स जो पदार्थ विज्ञान आपण माने कहउछ तो किए अटंती यार करेक्ट आंसर हे जिवो हमर ऑप्शन बी सीवी रमन हला भाई। तो सीवी रमन अटंती हमर प्रथम नोबेल प्राइज पाइथिबा फिजिक्स रे सेटा हला फिजिक्स कैटेगरी रे पाइथिबा प्रथम भारतीय बुझिला। तापर चलो सेकंड क्वेश्चन को जिबा देखो 4 नंबर क्वेश्चन कहूँ कि द डॉक्ट्रिन ऑफ लेफ्ट फॉर ब्रिटिश एनेक्सेशन ऑफ इंडियन स्टेट वाज इंट्रोड्यूस्ड बाय हूम? भारतीय राज्यगुड़ी को ब्रिटिश अधिकारभुक्त करने जो डॉक्ट्रिन ऑफ लेफ्ट से कहूँ विलय नीति यहाँ को किए परिवर्तन करते डॉक्ट्रिन ऑफ लेफ्ट से को ये पॉलिसीटा जो थिला से पॉलिसी को आमर किए परिवर्तन करते यार करेक्ट आंसर हो आमर लॉर्ड डेलहाउसी। लॉर्ड डेलहाउसी आमर परिवर्तन करते बुझीपार फ्रेंड्स क्लियर है लॉर्ड डेलहाउसी। ए चलो नेक्स्ट क्वेश्चन को जिबा 5 नंबर क्वेश्चन देखो व्हिच ऑफ द फॉलोइंग रिवर्स डज नॉट ओरिजिनेट इन कौन इंडिया भारत देकी आमर क्यों राज्य क्यों नदी उत्पन्न होई नाही? देखो गोदावरी तो आमर उत्पन्न होई अछि भारत रे कृष्णा भी उत्पन्न होईची कावेरी उत्पन्न होईची तो कोटा आमर होई नाही तो ब्रह्मपुत्र नदीटा भाई आमर उत्पन्न होई नाही बुझिपारिल। भारत रे ब्रह्मपुत्र नदीटा से भारत देकी प्रवाहित होउची ले से डज नॉट ओरिजिन आमर होई नाही ब्रह्मपुत्र नदी ताले ब्रह्मपुत्र नदी तमरो कोठारे ओरिजिन होईची जो माने जानि छन्ते मते कमेंट सेक्शन में निश्चय जणाइबो। ओके फ्रेंड्स चलो सेकंड क्वेश्चन को जिबा 6 नंबर क्वेश्चन द बैटल ऑफ पलासी वाज फॉट इन व्हिच ईयर? पलासी युद्ध विषय जानिथिबो ऑलरेडी तो पलासी युद्धटा आमर क्यों वर्ष होइतिला? पलासी युद्ध क्यों वर्ष होइतिला? यार करेक्ट आंसर हे ऑप्शन ए 1757 मसीह आमर पलासी युद्ध होइतिला। अब नेक्स्ट क्वेश्चन को जिबा चलो व्हिच गैस इज मोस्ट अबुंडेंट इन द अर्थ एटमॉस्फेयर? तो पृथ्वीर वायुमंडल रे क्यों गैस सबुठारु अधिक परिमाण रे थाए? देखो पृथ्वी रे आम जो वायुमंडल रही अछि ओके वायुमंडल रही अछि से वायुमंडल मोस्टली क्यों गैस आमर बेसी मात्रा रे रही अछि तो यार करेक्ट आंसर हो आमर नाइट्रोजेन। नाइट्रोजेन ऑलमोस्ट भाई तुम 78% आमर नाइट्रोजेन रही अछि और बाकी जिते गैस भी रहिला सेटा ऑक्सीजन तापर आसुची तापर कार्बन डाइऑक्साइड तापर आर्गन एमितिका अछि हला फर्स्ट आपनको नाइट्रोजेनटा 78% अछि। चलो सेकंड क्वेश्चन को जिबा सेकंड क्वेश्चन को कि द चोलो डायनेस्टी फेमस नोबेल एक्सपीडिशन एंड कॉन्क्वेस्ट ऑफ श्री विजय वाज अंडरटेकन बाय व्हिच रूलर? क्वेश्चन बुझे तुझे देखो चोलो राजवंशर प्रसिद्ध जो नौ अभियान थिले सर विजयी हला से आम चोलो डायनेस्टी रो प्रसिद्ध नौ अभियान थिले सर विजयी तो क्यों राजा ताकू दवार करा जायतिला क्यों राजा द्वारा तांको कोन करा जायतिला
ତାଙ୍କ ଦ୍ୱାରା କରାଯାଇଥିଲା ସେଇଟା। ତ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର୍ ହେଇଯିବ ଆପଣଙ୍କ 8 ନମ୍ବରର ଅପସନ୍ ବି ରାଜେନ୍ଦ୍ର ଚୋଲ ପ୍ରଥମ। ତ ରାଜେନ୍ଦ୍ର ଚୋଲ ପ୍ରଥମ ହେଇଯିବ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର୍। ବୁଝିପାରିଲ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ରାଜେନ୍ଦ୍ର ଚୋଲ ପ୍ରଥମ। ତାଙ୍କ ଦ୍ୱାରା ଆମର ଯେଉଁ ସର୍ବିଜୟୀ ଥିଲେ ତାଙ୍କୁ ଦ୍ୱାରସ୍ଥ କରାଯାଇଥିଲା। ସେକେଣ୍ଡ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, which Indian constitutional amendment inserted socialist, secular and integrity into preamble? ଦେଖ ଆମର ଯେଉଁ ପ୍ରସ୍ତାବନାରେ ହେଲା ସମାଜବାଦୀ, ଧର୍ମନିରପେକ୍ଷ, ଅଖଣ୍ଡତା ଯେଉଁ ରହିଅଛି, ସୋସିଆଲିଷ୍ଟ, ସେକୁଲାର, ଇଣ୍ଟିଗ୍ରିଟି ଆଉ ଏଇ ପ୍ରିଏମ୍ବୁଲରେ ଯେଉଁଟା ରହିଅଛି, ପ୍ରିଏମ୍ବୁଲ ଅର୍ଥ ମୁଁ ତୁମକୁ ପ୍ରଥମେ କହିଦେଉଛି। ଦେଖ ପ୍ରିଏମ୍ବୁଲ କହିଲେ ଯେଉଁଟାକି ତୁମର ଗୋଟିଏ ଆମ ଯେଉଁ ସମ୍ବିଧାନ ଥାଏ ତାହାର ପ୍ରଥମ ପେଜରେ ପ୍ରିଏମ୍ବୁଲଟା ଥାଏ। ଯେମିତିକି ଆମ ଗୋଟିଏ ବୁକ୍ରେ ସୂଚୀପତ୍ର ଦେଇକି ପ୍ରଥମେ ନଥାଏ, ସେମିତି ତ ପ୍ରିଏମ୍ବୁଲ ବି ସେମିତି। ସେଇଥିରେ ଆମର ଲେଖା ହେଇଥାଏ ସୋସିଆଲିଷ୍ଟ, ସେକୁଲାର। ଏଇଟାକୁ ନ୍ୟୁଲି ଏଡ୍ କରାହେଉଛି। ତ କେତେତମ ଆମେଣ୍ଡମେଣ୍ଟରେ ଏଇଟାକୁ ଏଡ୍ କରାହେଲା ଆମକୁ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ପଚାରିଛି। ତ ମୋଷ୍ଟ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଏଇଟା ହେଲା। ତ କେତେତମ ଆମେଣ୍ଡମେଣ୍ଟ ଏଇଟାକୁ ଏଡ୍ କରାହୋଇଛି? ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର୍ ହେଇଯିବ 9 ନମ୍ବରର ଭାଇ ଅପସନ୍ ଏ 42 ଆମେଣ୍ଡମେଣ୍ଟରେ। ବୁଝିଲା? ତ 42ତମ ସଂଶୋଧନ ଆଇନ ବଳରେ ଆମର ପ୍ରିଏମ୍ବୁଲରେ ଏଡ୍ କରାହେଇଛି ସୋସିଆଲିଷ୍ଟ, ସେକୁଲାର ଆଉ ଇଣ୍ଟିଗ୍ରିଟି। ଓକେ କ୍ଲିୟର ଫ୍ରେଣ୍ଡସ୍। ଚାଲ ସେକେଣ୍ଡ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍କୁ ଯିବା। ଦ ଏସ୍ଆଇ ୟୁନିଟ୍ ଅଫ୍ ରେଡ଼ିଓ ଆକ୍ଟିଭିଟିଜ୍, ଆମର ଏସ୍ଆଇ ୟୁନିଟ୍ କ'ଣ? ରେଡ଼ିଓ ଆକ୍ଟିଭିଟିର ଏସ୍ଆଇ ୟୁନିଟ୍ କ'ଣ ହେଇଯିବ? ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର୍ ହେଇଯିବ ଆମର 10 ନମ୍ବର ବି ବେକ୍ୟୁରେଲ୍। ବେକ୍ୟୁରେଲ୍ ହେଇଯିବ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର୍। ଏସ୍ଆଇ ଏକକ ହେଲା ବେକ୍ୟୁରେଲ୍। ସେକେଣ୍ଡ, which committee task force have the goods and services tax GST framework in India? GST ଭାରତରେ ଯେଉଁ GST ସେବା ରହିଛି ସେଇଟା କେଉଁ କମିଟି ଫୋର୍ସ ବା ଦାୟୀ ଥିଲା? କେଉଁ କମିଟିର? ତ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର୍ କ'ଣ ହେବ? 11 ନମ୍ବରର ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍ ହେଇଯିବ ବିଜୟ କେଲକର ଟାସ୍କ ଫୋର୍ସ। ସେଇଟା ଆମର ବିଜୟ କେଲକର ଟାସ୍କ ଫୋର୍ସ ଥିଲା। କେଉଁ କମିଟି? ବିଜୟ କେଲକର ଟାସ୍କ ଫୋର୍ସ, ଯିଏକି ସ୍ୟାପ୍ କରିଥିଲେ କି GST ଫ୍ରେମୱାର୍କ ଇନ୍ ଇଣ୍ଡିଆରେ ଲାଗୁ ହଉ। ସେକେଣ୍ଡ, which of the following is known as the Manchester of India? ଭାରତର ମାଞ୍ଚେଶ୍ୱର କାହାକୁ କୁହାଯାଏ? ମାଞ୍ଚେଷ୍ଟର କାହାକୁ ବୋଲି କୁହାଯାଏ ବା କିଏ ଜଣାଶୁଣା? ତ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର୍ ହେଇଯିବ ଅପସନ୍ ବି ଅହମ୍ମଦାବାଦ। ତ ଆମ ଭାରତର ଅହମ୍ମଦାବାଦକୁ ମାଞ୍ଚେଷ୍ଟର କୁହାଯାଏ, ଭାରତର ମାଞ୍ଚେଷ୍ଟର। ଓକେ କ୍ଲିୟର, ବୁଝିପାରିଲ? ସେକେଣ୍ଡ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ଇନ୍ ହ୍ୱିଚ୍ ଇୟର୍ ୱାଜ୍ ଦ ରିଜର୍ଭ ବ୍ୟାଙ୍କ ଅଫ୍ ଇଣ୍ଡିଆ ନ୍ୟାସନାଲାଇଜ୍? କି ଭାରତୀୟ ରିଜର୍ଭ ବ୍ୟାଙ୍କର କେଉଁ ବର୍ଷ ସେଇଟା ଜାତୀୟକରଣ ହୋଇଥିଲା? ତା ଅର୍ଥ ରିଜର୍ଭ ବ୍ୟାଙ୍କ ଅଫ୍ ଇଣ୍ଡିଆ ନ୍ୟାସନାଲାଇଜ୍ ହୋଇଥିଲା, ହେଲା, ପ୍ରତିଷ୍ଠା ହୋଇଥିଲା କହିବା। ତ କେତେ ମସିହାରେ ଆମର? ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର୍ ହେଇଯିବ 13 ନମ୍ବର ବି 1949 ମସିହାରେ। 1949 ମସିହାରେ ଭାରତୀୟ ରିଜର୍ଭ ବ୍ୟାଙ୍କ ଏଷ୍ଟାବ୍ଲିଶ୍ ହୋଇଥିଲା ବା ନ୍ୟାସନାଲାଇଜ୍ ହୋଇଥିଲା। ବୁଝିପାରିଲ? ନ୍ୟାସନାଲାଇଜ୍ ହୋଇଥିଲା, ଜାତୀୟକରଣ ହୋଇଥିଲା। ସେକେଣ୍ଡ, which Mughal emperor introduced the ମନସାବଦାରୀ ସିଷ୍ଟମ? ମନସାବଦାରୀ ସିଷ୍ଟମ ଯେଉଁ ରହିଅଛି କେଉଁ ମୁଗଲ ସମ୍ରାଟ ତାହାକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିଥିଲେ? କେଉଁ ମୁଗଲ ସମ୍ରାଟ? ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର୍ ହେଇଯିବ ଅପସନ୍ ସି ଆକବର। ତ ଆକବର ଆମର ଭାଇ ଆକବର ଏହି ମୁଗଲ ସମ୍ରାଟ ଯିଏକି ମନସାବଦାରୀ ସିଷ୍ଟମକୁ ସେ ପରିବର୍ତ୍ତନ କରାଇଥିଲେ ବା ଇଣ୍ଟ୍ରୋଡ୍ୟୁସ୍ କରିଥିଲେ। which of these the largest cold desert in India? କି ଏଥିମଧ୍ୟରୁ କେଉଁଠି ଭାରତର ସର୍ବବୃହତ ଥଣ୍ଡା ମରୁଭୂମି ଅଟେ? କୋଲ୍ଡେଷ୍ଟ ଡିଜର୍ଟ, ତାର ତ ଥଣ୍ଡା ମରୁଭୂମି ଅଟେ ସେଇଟା। ତ କେଉଁ ମରୁଭୂମି? ଥଣ୍ଡା ମରୁଭୂମି ଯେତେବେଳେ ପଲେଇଯିବ ଆପଣମାନେ ଲଦାଖକୁ ପଲେଇଯିବ। ବୁଝିହେଲା? ତ ଲଦାଖ ହେଇଯିବ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର୍, କାହିଁକିନା ସେ ଏରିଆରେ ଆମର ବରଫ ବହୁତ ମାତ୍ରାରେ ପଡ଼େ ଆଉ ସେଇଟା ମରୁଭୂମି ମଧ୍ୟ ହେଲା। କୋଲ୍ଡ ଡିଜର୍ଟ କହିବା ଯଦି ଆମର କ'ଣ ମରୁଭୂମି? ଲଦାଖ ମରୁଭୂମି। ଚାଲ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍କୁ ଯିବା। ଆଉ ହଁ, ଏହାର PDF ପାଇଁ ଓରିଡ୍ ହୁଅନ୍ତୁନି, ମୁଁ ଟେଲିଗ୍ରାମ ଚ୍ୟାନେଲରେ ଏହାର PDF ପ୍ରୋଭାଇଡ଼ କରିଦେବି। ଓକେ, ଆଉ ଖାଲି ଆପଣମାନେ ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ କି ଆପଣମାନେ 30ରୁ ସ୍କୋର କେତେ ରଖିଛ, ହେଲା। ଚାଲ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ତୁମର କ'ଣ ଦେଇଛି? ଦ ଡାଇରେକ୍ଟିଭ ପ୍ରିନ୍ସିପଲ୍ ଅଫ୍ ଷ୍ଟେଟ୍ ପଲିସି ଇନ୍ ଦ ଇଣ୍ଡିଆନ୍ କନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନ୍ ୱାଜ୍ ବେରୋ ଫ୍ରମ୍ ହ୍ୱିଚ୍ କଣ୍ଟ୍ରି? ଦେଖ ଆମ ଭାରତୀୟ କନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନରେ ଯେଉଁ DPSP ରୁଲ୍ଟା ଥାଏ ସେଇଟାକୁ ସର୍ଟ ଫର୍ମରେ DPSP କୁହାଯାଏ। ଓକେ, ଏ DPSP ରୁଲ୍ଟା ଯାହାଟାକି ରାଜ୍ୟରେ କିଛି ପରିବର୍ତ୍ତନ ହେଲା ବା ଏମିତି କ'ଣ ବି ରାଜ୍ୟରେ ଗୋଟିଏ ତାର ସୀମା ପରିବର୍ତ୍ତନରେ କିଛି ଚେଞ୍ଜେସ୍ ହେଲା ବେଳେ ସେଇଟାକୁ ଆମର DPSP ରୁଲ୍ ଦ୍ୱାରା କରାଯାଇଥାଏ। ସେଇଟା ଯେଉଁ ଭାରତୀୟ ସମ୍ବିଧାନରେ ରହିଛି DPSP, ସେଇଟା ଆମ ଭାରତୀୟ ସମ୍ବିଧାନର ଯେଉଁ ଏଡ଼୍ କରାହୋଇଛି କେଉଁ ଦେଶରୁ ଗୋଟିଏ ବାରୋ କରିକି ଅଣାଯାଇଛି, ତା ଅର୍ଥ କେଉଁ ଦେଶରୁ ଅଣାଯାଇଛି ଏଇ ନୀତି ନିୟମଟାକୁ? କେଉଁ ଦେଶ? ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର୍ ହେଇଯିବ ଆମର ଆୟାରଲାଣ୍ଡ ଠାରୁ ଅଣାହୋଇଛି। ବୁଝିପାରିଲ?
जो डीपीएसपी रूलटा अच्छी से अणा हो आयरलैंड देश ठारू बेरो करा जाइए बुझीपार फ्रेंड्स क्लियर क्यों देशर कौ नीति को अणा हो इम्पोर्टाट तो आपण मैंने पॉलिटीर यहाँ टे ध्यान दे सेकेंड हु वाज द फाउंडर ऑफ द कुशन एम्पायर कुशन स्वराज्यर प्रतिष्ठाता किए थे आमर कुशन एम्पायर है तो कुशन एम्पायर प्रतिष्ठाता आमर किए थे यार करेक्ट आंसर है 17 नंबर बी कदाफिसेस प्रथम कडाफिसेस प्रथम थे आमर कुशन एम्पायर प्रतिष्ठाता बुझीपार कुशन एम्पायर Which vitamin is synthesized by the human body upon exposure to sunlight? कि कौ विटामिन आमर कौ विटामिन संस्पर्श सूर्यलोक मानव शरीर में सेटा संश्लेषित होता है सूर्यर आसुवा कौ विटामिन से सनलाइट आमको जो मनुष्य मान आसे से कौ विटामिन ऑप्शन सी विटामिन डी एमती नुहे कि खरा जोर रे करुवा और से तुमको विटामिन डी मिले यहाँ नुहे जो हाँ जो सकाळ टाइम रे जो खरा स्टार्टिंग रे हुए से विटामिन रे से खरारे आमर विटामिन डी मिलवार संभावना बहुत थाए बुझीपार फ्रेंड्स चलो अब नेक्स्ट क्वेश्चन को जावा तो सेकेंड राउंड टेबल कॉन्फ्रेंस द्वितीय गोल टेबल बैठक वाच 1931 मसीह होता जोटा को ड्यू टू द पार्टिसिपेशन ऑफ व्हिच लीडर आमर कौ लीडर ताहाकू पार्टिसिपेट करते तो बुझीपार क्वेश्चन जो सेकेंड गोल टेबल बैठक होता 1931 मसीह से यहाँ मन रख तो किए आमर लीडरशिप थिले यार करेक्ट आंसर है आमर 19 नंबर बी महात्मा गांधी आमर लीडर थिले है तांकर गुरुत्वपूर्ण बेसी थिला सेकेंड द हेडक्वार्टर ऑफ द इंटरनेशनल कोर्ट ऑफ जस्टिस लोकेटेड इन आमर देख आंतर्जातिक न्यायालय मुख्यालय क्योंठारे अवस्थित अच्छी इंटरनेशनल कोर्ट ऑफ जस्टिस यार हेडक्वार्टर कौटारे अच्छी यार करेक्ट आंसर हो 20 नंबर सी द हेग ठारे अच्छी आउ हेडक्वार्टर को लेकिन दुईटी वीडियो अपलोड कराई मो मेन चैनल ये चैनल आपण मैंने सर्च करके देखी नेब ओके फ्रेंड्स बुझीपार चलो ए नेक्स्ट क्वेश्चन को जीवा Which type of rock is formed due to the metamorphism of limestone? कि चूना पत्थर रूपांतरण फल क्यों प्रकार शिला गठित होता है को टाइप ऑफ रॉक फॉर्म ड्यू टू द मेटाफोरिज्म ऑफ लाइमस्टोन तो यार करेक्ट आंसर कौन है 21 नंबर यार करेक्ट आंसर है बी मार्बल बुझीपार तो मार्बल टाइप रॉक रे आमर मेटाफोरिज्म लाइमस्टोन होता है सेकेंड The Panchashil agreement was signed between India and which country in 1954 क्वेश्चन को कि 1954 पंचशील चुक्ति जो थिला सेटा हमर भारत आउ को गोटे देश सहित सेटा स्वाक्षरित होइतिला आउ गोटे कौन देश भारत आउ गोटे देश हो आमर 22 नंबर चाइना सहित भारत और चाइना सहित आमर कौन होइतिला 1954 मसीह पंचशील चुक्ति होइतिला आपण मन क्वेश्चन एमती भी पचारि पारे कि केते मसीह भारत और चाइना मध्य पंचशील चुक्ति होता 1954 मसीह आ भी क्वेश्चन पचारि पारे कि 1954 मसीह भारत और चीन चाइना मध्य क्यों चुक्ति स्वाक्षरित होता आमर पंचशील चुक्ति एमती भी क्वेश्चन पचारि पारे तो यहाँ एग्जाम पॉइंट ऑफ व्यू मोस्ट इंपोर्टेंट क्वेश्चन रही स्टार मार्क कर ओके चलो नेक्स्ट क्वेश्चन को जीवा हु एमंग द फॉलोइंग वाज द फर्स्ट वुमेन प्रेसिडेंट ऑफ द इंडियन नेशनल कांग्रेस भारतीय जातीय कांग्रेस मान पक्षर आमर किए फास्ट वुमेन प्रेसिडेंट थिली तो यार करेक्ट आंसर हो कौन जातीय कांग्रेस प्रथम महिला सभापति थी एनी बेसांत है एनी बेसांत थे आमर वुमेन प्रेसिडेंट है फास्ट वुमेन प्रेसिडेंट फॉर इंडियन नेशनल कांग्रेस आड़ जदि देखा से पक्षर ना चलो 23 नंबर गला 24 नंबर क्वेश्चन देख व्हिच एंजाइम इन ह्यूमन सेलिवा हेल्प्स इन द डाइजेशन ऑफ स्टार्च मानवर लाल रे अर्थ जो आपण मैंने जो एंजाइम टाइप बाहर ई लाल रे क्यों एंजाइम माड़ाडिया पाचन रे सहायक होता है डाइजेशन ता अर्थ जो आपण मैंने डाइजेस्ट करूँ सब से साहाय्य करते से सालिवा रे जो बाहरी थाए से एंजाइमटा को एंजाइम सेटा यार राइट आंसर हो एमाइलेज है जहाँ टाइलिन कह जाए टाइलिन आम मनीषर लाल रे क्यों प्रकार एंजाइम थाए टायालिन जमीक एमाइलेज कह जाए बुझीपार फ्रेंड्स टायालिन थाए बुझीपार ए चलो नेक्स्ट क्वेश्चन को जीवा द सन टेम्पल एट कोणार्क ओडिशा वाज बिल्ड ड्यूरिंग द रीजन ऑफ व्हिच किंग देख ओडिशार कोणार्क सूर्य मंदिर क्यों राजा शासन काल से निर्मित होता
କେଉଁ ରାଜାଙ୍କ ଶାସନ କାଳ? ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ 25 ନମ୍ବର ବି ନରସିଂହ ଦେବ ପ୍ରଥମ। ତ ନରସିଂହ ଦେବ ପ୍ରଥମ ତାଙ୍କ ଶାସନ କାଳରେ ଆମର ଓଡ଼ିଶାର କୋଣାର୍କ ସୂର୍ଯ୍ୟ ମନ୍ଦିର ଯେଉଁ ବ୍ଲାକ୍ ପାଗୋଡ଼ା କୁହ ସେଇଟା ନିର୍ମାଣ ହୋଇଥିଲା। ଏବେ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦ ଟର୍ମ ରେପୋ ରେଟ୍ ରେଫର୍ସ ଟୁ ଆମର ରେପୋ ରେଟ୍ କହିଲେ ଆପଣମାନେ କ'ଣ ବୁଝ? ରେପୋ ରେଟ୍ କହିଲେ ଭାଇ ତମର ଆମେ ଆରବିଆଇ ଲେଣ୍ଡିଂ ରେଟ୍ ଟୁ ବ୍ୟାଙ୍କ। ତ ଆରବିଆଇର ଯେଉଁ ଲେଣ୍ଡିଂ ରେଟ୍ ଆଉ ତାର ବ୍ୟାଙ୍କ ସହିତ ରିଲେଟେଡ୍ ଅଛି ରେପୋ ରେଟ୍ଟା। ବୁଝିପାରିଲ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍? ଏମିତିଆ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ତମର ଦେଖିବାକୁ ପାଇବେ। ସେକେଣ୍ଡ ହ୍ୱିଚ୍ ପ୍ଲାନେଟ୍ ହିଜ୍ ଦ ସର୍ଟେଷ୍ଟ ଡେ ଆଉ ଫାଷ୍ଟେଷ୍ଟ ରୋଟେସନ୍ ଇନ୍ ଦ ସୋଲାର ସିଷ୍ଟମ୍? ସେଇଠାରେ ଆମର କ'ଣ ହୁଏ କି ସେ କେଉଁ ପ୍ଲାନେଟ୍ ସେଇଟା ଯେଉଁଟାରେ କି ସର୍ଟେଷ୍ଟ ଡେ ମଧ୍ୟ ଛୋଟ ଅଟେ ଆଉ ତାର ରୋଟେସନ୍ଟା ଫାଷ୍ଟେଷ୍ଟ ରୋଟେସନ୍ ଥାଏ। ସୋଲାର ସିଷ୍ଟମ୍ର କେଉଁ ଗ୍ରହ ଆମର ସେଇଟା? ଜୁପିଟର ଗ୍ରହ। ବୁଝିପାରିଲ? ଆଉ ଯିଏକି ଆମ ସୋଲାର ସିଷ୍ଟମ୍ର ବଡ଼ ଗ୍ରହ ହେଲା ଜୁପିଟର, ତାହାର ରୋଟେସନ୍ ଫାଷ୍ଟେଷ୍ଟ ରୋଟେସନ୍ ଆଉ ସର୍ଟେଷ୍ଟ ଡେ ସେଇଠାରେ ହୋଇଥାଏ। ଓକେ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ବୁଝିପାରିଲ? ଏବେ ଚାଲ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍କୁ ଯିବା ହେଲା। ହ୍ୱିଚ୍ ଇଣ୍ଡିଆନ୍ ଫ୍ରିଡମ୍ ଫାଇଟର ଅଥୋର ଦ ଇଣ୍ଡିଆନ୍ ୱାର୍ ଅଫ୍ ଇଣ୍ଡିପେଣ୍ଡେନ୍ସ 1857? କି କେଉଁ ଭାରତୀୟ ସ୍ୱାଧୀନତା ସଂଗ୍ରାମୀ ଯିଏକି ଦ ଇଣ୍ଡିଆନ୍ ୱାର୍ ଅଫ୍ ଇଣ୍ଡିପେଣ୍ଡେନ୍ସ 1857ର ପୁସ୍ତକତା ଲେଖିଥିଲେ? ଆମର ସେ ପୁସ୍ତକତାର ନାମ କ'ଣ ଥିଲା କି? ଦ ଇଣ୍ଡିଆନ୍ ୱାର୍ ଆଣ୍ଡ ଇଣ୍ଡିପେଣ୍ଡେନ୍ସ 1857। ତ କିଏ ସେ ଭାରତୀୟ ସ୍ୱାଧୀନତା ସଂଗ୍ରାମୀ କିଏ ଥିଲେ? ସେ ଅଥର କିଏ? ତ ଏହାର ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ 28 ନମ୍ବରର ଭି.ଡି. ସାବରକର। ବିଜୟ ଦାମୋଦର ସାବରକର ହେଇଯିବ ଏହାର ଫୁଲ୍ ଫର୍ମ, ଯିଏକି ଦ ଇଣ୍ଡିଆନ୍ ୱାର୍ ଅଫ୍ ଇଣ୍ଡିପେଣ୍ଡେନ୍ସ 1857 ଆମର ଲେଖିଥିଲେ ପୁସ୍ତକରେ। ଓକେ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ବୁଝିହେଲା? କ୍ଲିୟର? ଭି.ଡି. ସାବରକର। ସେକେଣ୍ଡ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦ ବ୍ଲୁ ରିଭଲ୍ୟୁସନ୍ ଇନ୍ ଇଣ୍ଡିଆ ଆସୋସିଏଟେଡ୍ ୱିଥ୍ ଦ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ଅଫ୍ ବ୍ଲୁ ରିଭଲ୍ୟୁସନ୍ କହିଲେ ଯେଉଁ ନୀଳ ବିପ୍ଳବ କହୁଛ ଆପଣମାନେ ହେଲା, ନୀଳ ବିପ୍ଳବଟା କାହା ସହିତ ସମ୍ପର୍କିତ ଅଛି? କେଉଁ କ୍ଷେତ୍ରରେ ଆମର ନୀଳ ପାଣି କେମିତି ଥାଏ? ନୀଳ ଥାଏ ଆଉ ସେଥିପାଇଁ ଫିସ୍ ଆଣ୍ଡ ଆକ୍ୱାକଲଚରରେ ଯିବ। ଫିସ୍ ମାଛ କେଉଁଥିରେ ରହେ? ପାଣିରେ ରହେ, ପାଣିରେ ବଞ୍ଚେ। ତ ସେମିତି ରିଲେଟ୍ କରିବ କି ମାଛ ଆମର ରହୁଛି ପାଣିରେ ଆଉ ପାଣିର କଲର୍ଟା ବି ବ୍ଲୁ ଅଟେ। ତ ବ୍ଲୁ ରିଭଲ୍ୟୁସନ୍ କହିଲେ ଫିସ୍ ଆଉ ଆକ୍ୱାକଲଚରକୁ ଯିବ। ବୁଝିପାରିଲା? ଏମିତି ଟ୍ରିକ୍ ସହିତ ମନେ ରଖିବ, ଇଜି ଲାଗିବ। ସେକେଣ୍ଡ ହ୍ୱିଚ୍ ଆର୍ଟିକଲ୍ ଅଫ୍ ଦ ଇଣ୍ଡିଆନ୍ କନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନ୍ ଏମ୍ପାୱାର ଦ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ଡିକ୍ଲେୟାର ନ୍ୟାସନାଲ୍ ଏମର୍ଜେନ୍ସି? କି ଭାରତୀୟ ସମ୍ବିଧାନର କେଉଁ ଅନୁଚ୍ଛେଦ ରାଷ୍ଟ୍ରପତିଙ୍କୁ ଜାତୀୟ ଜରୁରୀକାଳୀନ ଅବସ୍ଥା ଘୋଷଣା କରିବାର କ୍ଷମତା ଥାଏ? କେତେ ନମ୍ବର ଆର୍ଟିକଲ୍ରେ ଆମେ କରିପାରିବା କି ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ଅଫ୍ ଡିକ୍ଲେୟାର କରିବା ନ୍ୟାସନାଲ୍ ଏମର୍ଜେନ୍ସି? ତ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଭାଇ ଆମର ଅପସନ୍ ବି ଆର୍ଟିକଲ୍ 356 ହେଲା ଫ୍ରେଣ୍ଡସ୍। ବୁଝିପାରିଲ? ତେବେ ଆଜିର ଭିଡ଼ିଓରେ ଆପଣମାନେ 30ରୁ ସ୍କୋର କେତେ ରଖିଲ ମୋତେ କମେଣ୍ଟରେ ନିଶ୍ଚୟ ଜଣାଇବ। ଆଉ ମୋ ସେକେଣ୍ଡ ଚ୍ୟାନେଲକୁ ଥରେ ନିଶ୍ଚୟ ଭିଜିଟ୍ କରିବ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍। ଆଉ ଏହି PDF ପାଇଁ ଟେଲିଗ୍ରାମ ଚ୍ୟାନେଲକୁ ଯାଅ। ଆଜିର ଭିଡ଼ିଓକୁ ଏତିକି ରଖୁଛି। ଦେଖା ହେବା ଆମେ ଗୋଟେ ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ। ରହିଲି ଭାଇ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।